म्यूजिक बाय आर्यन बाबू आर्यन बाबू आर्यन बाबू डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक केसरी डीजे अब मिलल बा खबर लड़की के बारे में तहिया से फसल बिया जल में मिलल बा खबर लड़की के बारे में तहिया से फसल बिया जल में पाँच गो लड़की यार धइले बा पाँच गो लड़की यार धइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कहिल बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक भीतर नईकी कामे रहे सब कर पता न देते रहे पेटी में रहे इधर भीतर नईकी कामे रहे सब कर पता न देते रहे पेटी में रहे इधर चल गइले पाता ख्याल धइले बा चल गइले पाता ख्याल धइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कहिले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा म्यूजिक बाय आर्यन बाबू आर्यन बाबू आर्यन बाबू डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक केसरी डीजे अभिषेक केसरी सूरज के नईकी मोनेल बिया भतार रहे आ गोविंद दीवाना विजय है आ डोली है नहीं अचार रहे मुंचुन राजा ये दोसौ आ मोनेल बिया भतार रहे आ गोविंद दीवाना विजय है आ डोली है नहीं अचार रहे आ गजब के नईकी प्यार कइले बा गजब के नईकी प्यार कइले बा आ पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पुरन की ना नईकी बाबा ले कइले बा आ दू गो लइका के प्यार कइले बा पीएस रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।